नहीं है? बरा पूड़ी बने होही त खाबो, नहीं तो फिर पानी पी के सूत जाबो घर में। संगवारी हो, यहाँ आप मन देख सकते हो, गुइयां मूवी के एक्ट्रेस के साथ साथ इंस्टाग्राम रील स्टार और हमर नितेश कॉमेडियन भाई के साथ जो काम करथे, ओकर साथ शादी भी हो चुके हे ओकर, वो भी डांस करत हे यहाँ, बहुत ही खूबसूरत से डांस करत हे। यहाँ पर पूरा कॉमेडियन कलाकार मन ह गुइयां मूवी के मीटअप पार्टी में आज बहुत ही मजा आत हे। तो आगे आप मन ला हमन नितेश कॉमेडियन भाई से मिलाबो, तो वीडियो में आप मन बने रहो। जैसे संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर साथ है हमर सुपर कॉमेडी किंग नितेश कॉमेडियन भाई, ओकर साथ है ओकर, का नाम है? धर्म पत्नी। धर्म पत्नी बोलत हे। आप मन देख सकते हो, दोनों के जोड़ी कितना सुघर लगत हे। तो आप मन के स्वागत है हमर चैनल में। सबसे पहले प्रणाम है आप मन ला, और हमर जम्मो देखइया मन ला तको प्रणाम है। और धन्यवाद भैया कि आप मन हमन ला ये लायक ला समझे हो कि आप मन अपन चैनल में हमन ला सौघे लाए हो। भाई, जैसे कि आप मन ह जो कॉमेडी में बोलते हो, स्टील बॉडी सिंघम, हाँ। तो ओकर बारे में का कहना? वो ह सब डौकी के मार में बने हे गा। सुखा गए हो तेकर से स्टील बॉडी सिंघम। तो आप मन के मूवी में, मतलब गुइयां मूवी में का रोल है? मोर है अमलेश भैया के ओखर दोस्त के रोल करे हो फागू के, जो मतलब मैं गांव के आदमी रहिथों और दिन भर ओकर संग घूमत रहिथों, गरी खेलल जाथों, गरी खेलल जाथों मैं ह, मतलब संगे संग हे भाई की। संगे संग है। हाँ। तो गाना वाना भी हो का आप मन? हाँ, इमोशनल गाना मन में हाँ, ओखर ऐसे, हाँ। मतलब ओला सांत्वना देवत। तो भाई पूरा कॉमेडी लगत हे, तो आप पूछथन ओकर धर्म पत्नी जी से। हाँ। तो आप मन के का, मतलब आप मन भी हो का फिल्म में? मैं हा नहीं हूँ जी, मैं हा, हाँ, साइड में झिल्ली बीनत। अच्छा। वही पूरा हवा ऐसे ही किधर। हाँ। ओकरे बाद गे रहे गुइयां पिक्चर में ना वो। हाँ। तो एकर से पहले जो मूवी आ रही, ले शुरू हो गया मया कहानी, ओमे भी रहे हो का आप? नहीं, मैं ओमे नहीं रहे हूँ। से हमर गुरुदेव अमलेश भैया बस रहिस हे। हाँ। ये बुबू के दूसरा मूवी है। अच्छा। आप मन के शादी लगभग कितना दिन हो गइस हे? साल भर हो गए। एक साल हो गए? हाँ। हम उहिल नहीं मिलत। काबर नहीं मिलत यार, दर्शक मन ला बता दे। काय हे, जी छुट्टा मन ला कम मिलथे का? ऐसे? ज्यादा जी छुट्टा मन ला जल्दी मिलथे। ऐसे? चलो ठीक है, कोई बात नहीं। तो आप मन देख सकते हो, हमर साथ है नितेश कॉमेडियन भाई, जो कि बहुत ही सुपर कॉमेडी करथे एकर वीडियो ला। आप मन भी देखते हो, हमन भी देखथन, और दोनों के जोड़ी भी सुपर है यहाँ पर। तो हमर दर्शक मन ला का बोलना चाहोगे? मैं ये कहना चाहता हूँ कि 8 तारीख के पिक्चर आने वाला है, तो बिल्कुल आप मन माई पीला जाहो और हमू मन वहाँ आबो पिक्चर देखे ला, सब एक साथ मिल के बैठ के पिक्चर देखबो, फिर मजा आही। आप मन से आग्रह है कि आहू और पिक्चर ला देख के पिक्चर ला सफल बनाहू। और बड़ा पूड़ी खाहू नहीं है? बड़ा पूड़ी बने होही त खाबो, नहीं तो फिर पानी पी के सूत जाबो घर में। चलो ठीक। लाइक कर दहू और शेयर कर दहू, और जो भी भाई मोर चैनल में जुड़े हुए, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू, ताकि अच्छा अच्छा वीडियो आपके लिए लाते रहूँ। और अवैया 8 तारीख के गुइयां मूवी ला देखे बर जरूर जाहू। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।